हाँ तो जी बताओ फिर, फोन करके न्यू चाणचक बुला लिया। मैं तो सारा काम धाम छोड़ के आया हूँ, खेत में पाणी चालण लाग रहा है। कोई जरूरी काम था, जब दुखी करे हो जी। तो फोन पे बता देते। आपने बेरा है, ये बात फोन पे होण की ना है। इसी के बात सै जी, बताओ फिर। मन्ने जी आप ब्याह की बात करण में लाए हो। हाँ तो जी, ब्याह की तो अपनी सारी बात हो रही है, और ब्याह भी टेक राख्या है। ईब तो जी मन्ने आप निशु के रिश्ते खातर बुलाए हो। अच्छा अच्छा, निशु खातर भी आपने कोई लड़का देख लिया? देखणा के है जी, आपका छोटा छोरा रहा यार, प्रतीक। प्रतीक? प्रतीक तो जी पढ़े है, बालक सै, उसका रिश्ता इब ना करते हम। हाँ तो मैं कुण सा कहूँ हूँ अक उनकी पढ़ाई छुटवा दो, मैं तो उन ब्याहण की कहूँ हूँ। तो जी आप इतना तगाजा क्यों कर रहे हो? घणा ए टेम पड़्या है, ब्याह देंगे। हाँ माँ, सही कहवे है, इब बालक सै वे। तू चुप रह, तन्ने ज्ञान ना है क्यां का। देखो जी, मैं न्यू चाहूँ हूँ अक मेरा एक खर्चा में दोनों छोरी ब्याही जा। हाँ तो कोई बात ना, जरूरी थोड़े है हर एक ब्याह में खर्चा लगाणा। आप गोद का प्रोग्राम कर दियो निशु का ब्याह में, वैसे। चौधरी साहब, बालकां में फर्क ना करया जाया करे। अर फिर मैं कद कहूँ हूँ अक निशु नै इब्बे घालूंगी, बस ब्याह देंगे अर फिर पढ़ी जांगे, 5 साल पाछे घाल देंगे। ना ना जी, मेरी समझ तै बाहर सै यो काम। मैं बालकां की जिंदगी बर्बाद ना करूं, जब तक वे बालिग नहीं हो जां, समझदार नहीं हो जां, इतना मैं नहीं ब्याहूं बालकां ने। सही कहवे है माँ ये। फिर तो बात इसी है जी, फिर अपने बड्डे छोरे खातर भी कोई और देख लो। मैं तो ब्याहूंगी ना, तो मेरी दोनों छोरियां ने कट्ठी ए ब्याहूंगी। या तो कोई शर्त ना होई जी। इब एक का रिश्ता करया सै, ब्याह होया भी ना सै, आप शर्त पर शर्त रखण लाग्गी। आगे कितनी जिंदगी पड़ी है बता, क्यूकर चालेगी? आपने या शर्त लागे है, लेकिन मन्ने तो आप तै गुजारिश करी है, आप भी तो म्हारी मजबूरी समझो। तो मेरी भी मजबूरी समझो जी, बालक की जिंदगी ने मैं क्यूकर बर्बाद कर सकूं हूँ? या तो कोई बात कोनी होई जी, सारे गाम गुआंढ में बेरा पाट रहा, लड़का लड़की आपस में बात करण लाग रहे, रिश्ता टूटेगा तो के इज्जत बचेगी म्हारी? अरे एक का चक्कर में दूसरे की भी जिंदगी बर्बाद कर रहे हो आप तो। देखो जी, असली बात सै या, मैं न्यू चाहूँ हूँ मेरी दोनों छोरी एक का घर में चली जा। काल ने मेरा किमे हो जा, का आपका किमे हो जा, तो मेरी तो छोरी की जिंदगी बर्बाद हो जाएगी। जी, आगे की सोच के इतने बुरे ख्याल नहीं ल्याया करें दिमाग में। और जब फिर भी आपका मन में या बात आ रही है, तो मैं जबान दूँ हूँ, आपकी छोटी बेटी ने भी मैं अपने घर की बहू बनाऊंगा, बस। फिर जी के कसर रहेगी मेरी, इतनी सी और मान लो, अक इनने एक कसावा में ब्याह देंगे, भेज पाछे देंगे। तो जब मन्ने कह तो दी जी, आपका इब भी विश्वास नहीं हो रहा, मर्द माणस की जबान भी तो कोई चीज हो है। तो आप मेरी भी मजबूरी समझो, मैं भी तो कुछ सोच समझ के ही कहती हूँ या चीज। ठीक सै तो जी, जब आपके मन में इतना पेट पाप आ रहा है, तो कर दो दोनों ही इकट्ठी। बहुत बहुत धन्यवाद आपका, बस यही बात करण मन्ने आप बुलाए थे। बेने संभालिए, तुलसा देख जमा सूख गई। यो पतीला सा भरा ले चालूं, घरां तो ढंग तै धो भी जागा। ले चाल, मांज दिए इसमें। माए, छोड़ आया उनने। अर वैसे माँ, आपकी घणी गलत बात थी, इतनी दाब थोड़ी दिया करें। के गलत बात थी? सही कहूँ हूँ, एक खर्चा में सारा काम निमट जाएगा। माँ, तन्ने आगे पीछे खर्चा क्यों दिखे है? तन्ने न्यू नी बेरा, उन दोनों बालकां की जिंदगी खराब हो है और पढ़ाई। बेरा ना थारे सारयां के बुद्धि पे पत्थर पड़ रहे हैं। मैं उनकी पढ़ाई ना छुटवाती, नचीत होगी तो मैं। इब मन्ने क्यां की चिंता नी। एक बात बताऊं माँ, इस तरह की बात करके है ना, मन्ने तू पराया कर देवे है। नू बता, मन्ने मेरी भाण की चिंता कोनी? चिंता वाली बात इसी है भाई, माँ बाप मरे पाछे है ना, कोई किसे के भाई भाभी ना होते। के बात माँ, इसने किस चीज की कसर छोड़ दी? अपने बालक जू रखे है। अरे माँ, हम तो कहने लाग रहे हैं, हम रहे, थम क्यों चिंता करण लाग रहे हो? उनका भाई रहा, सब कुछ अपने आप संभाल लेगा। टाइम की गेल है ना, सब बदल जाया करें। इबे तो मैं बैठी हूँ छाती पे, इब तो चिंता करो हेगे, के भरोसा मेरे मरे पाछे भी उनकी इतनी चिंता करोगे कि ना? तो म्हारे ऊपर बोझ कोनी वे, म्हारी जिम्मेवारी है। अरे माँ, या तो थारी गलतफहमी है, पांचू आंगली भी बराबर ना होया करे, अक सारे बदल जाया करे टाइम के हिसाब ते। मन्ने किसे पे भरोसा कोनी, मैं तै न्यू चाहूँ हूँ मेरी आंख्यां आगे मेरी बेटी ब्याही जा और सुखी रहवे। तो ठीक सै, आगला ने मान ली अर तन्ने भी कर दी, इब तो खुश सा। फिर क्यों बहस कर रहा है तू? जब अगला हाँ भर गया, तो इब तू क्यों जिद ला रहा है? कोई ना, छोड़ो इन बातां ने, चलो घरां, घरां चल के बात कर लेंगे। चल। अरे, अरे ढंग से बैठणा उठणा सीख ले, इन खूसड़ियां लेके सूते, काढ के सो जा भाई। बाबू, मैं सो जाऊंगा काढ के, पर यो के था कि मैं बताणा ना, बातचीत करनी ना, म्हारे ती कह के जाणा ना, एकदम तो आप भाज गए। अरे तो के करूं, इमरजेंसी में फोन आ गया, मैं तो खेत में तै भाज्या भाज्या घरां आया, रोटी भी कोनी खाई, मैं तो भाज गया भाई। बाबू, इसी के मेरी सासू मर गई, कम तै कम फोन तो कर देंदे, हम आड़े देखां बाट अक बाबू कित गया। अरे ओ भूंडे थोबड़े आले, शकल तो सुथरी कोनी, बात तो सुथरी कर ले। बाबू, मैं तो मजाक करूं, ये मेरे क्यों सिर पर चढ़ गए? तन्ने बेरा, माँ बिना किसी खराब माटी हो सै, हमने आड़े दिखा कोन्या के, उनने और कर दे बिना माँ की। तो कोई बात ना बाबू, फिर के रहा, क्यां खातर गए थे, न्यू तो बताओ। अरे ब्याह की बात करे थी और क्यां खातर करे थी? ब्याह की? हो तो ली ब्याह की बात है, रिश्ता हो लिया, इब के रह गया? अरे 13-13 होया सै, तेरी सासू न्यू कह, मैं दोनों छोरियां ब्याह कट्ठा करूंगी और दूसरी छोरी का प्रतीक गैल करूंगी। ओ बाबू, मेरे ब्याह की बात चल रही है, मेरे तै बूझदे कोनी। अरे ओ, तेरे तै बूझ भी ली, तेरे तै बताऊं भी हूँ, दोनों का ब्याह कट्ठा है। बाबू, जिस तरह तू बतावै है ना, उस तरह ही मैं बताऊं हूँ, मैं ब्याह कोन करूं। अच्छी बावली बात करे सै, इसा मौका आण लाग रह्या, उक्के क्यों है रे? पाछे कोई ना बूझेगा तन्ने, हांडेगा गालां में डग डग करता। बाबू, बावली बात मैं कोन करता, तै करे है, इब मेरी ब्याह की उम्र होगी। समझाइए रे इसने। बाबू, मैं के समझाऊं? कहण तो ठीक लाग रहा है यूं। इब इसकी उम्र के होई है? खेलण कूदण के दिन हैं इसके, पढ़ लिख लेगा, अपने पायां पे खड़ा हो जाएगा। अरे तो मैं के करूं, मेरे भी काबू में कोनी बात है। मैं तो सौ बै नाट्या था, मखा बालक सै, पढ़ा है लिखा है। बाबू, उनने न्यू कह दे, जब भाई का करे ठीक सै, नी हम कोन करदे रिश्ता। अरे तू कौन बना नाटण आला? इस बात ने तो अगले खुद है नाट गे, अगर दोनों ही करोगे तो करांगे, ना तो हम ये रिश्ता तोड़ां हां। फिर बाबू, अपने के अड़ रही है, टाल कर दे। हाँ, तन्ने तो कह दी टाल कर दे। जो गाम समाज में बात फैल रही है, डूंडी पिट रही है ब्याह के नाम की, उसका के, लोगां ने के जवाब देगा? लोगां ने जवाब देना जरूरी कोनी, अपना घर बसाना जरूरी बाबू। अरे ओ डट जा ने, ढीठ, गेल्यां पे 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 करण लग गया। एक तो उनने दिमाग खराब कर रखा था, एक आंदे तै हमने कर दिया। बाबू, दिमाग खराब करण वाली कौन सी बात है इसमें? कह भाई, वो ठीक सै। मैं तो ये न्यू मान रहा था कि मेरी ये लगन कर रहे हो, मेरी गेल्यां इसने क्यों पीसण लाग रहे हो? अरे ब्याह करना कोई पीसणा हो सै के? तो आज ना तो काल करना तो सै भाई, क्यों ना आज ए कर लिया, मेरा भी पंडा छूटे। बाबू, धक्का हो रहा खामखां का, उम्र तो देख ले इब्बे। तो के करूं? इसके के इमरजेंसी आगी? फिर न्यू तो बता दो कि या इमरजेंसी आगी। अरे बता तो दी इमरजेंसी, अगली ने बात अड़ा दी, न्यू बोली दोनों करोगे तो करूंगी, ना तो एक की भी टाल सै। बता मैं के करूं भाई, कर दूं टाल? कदे उनकी छोरी में कमी हो जाए तो कर दो तावलो है। तू उठ के जा, रोटी खा ले, रोटी पो राखी। भाई, मैं ब्याह कोन करूं, साफ बात, ठीक सै? उठेगा ही, किमें ले दे के जा तू, रोटी खा ले, ना करिए, जा। इस आगे जिक्रा करना है बेकार। जिक्रा के बाबू, ठीक नहीं कहे, इतनी तो आपने भी सोचनी चाहिए। तू न्यू बता, तू मेरी जगह होता तो के करता भाई? तेरे धोरै कोई जवाब सै इस बात का? आगले इस बात नै अड़ा के बैठ जाते, दोनों के करो तो करां, ना तो एक की भी टाल। सै कोई जवाब? कोई बाप चाहेगा अपनी औलाद का घर बर्बाद करता कि उसका घर नहीं बसे? हर एक माँ बाप न्यू चाहवै, टेम सिर उसके बालक ब्याहे जा, उनका घर बस जा, उसके भी कंध्या पर तै यो भार उतरे। कोई बात ना बाबू, जो किमें फैसला लिया होगा, किमें सोच समझ के लिया होगा। आराम कर लो, लो मैं चा बना ल्याऊं। ठीक सै बे, थोड़ा उन हलवाई नै उन और बता दिए, मैं बता दूंगा कि मैं न्यू भाई प्रोग्राम थोड़ा बढ़ा के होगा। के करां, जान मुश्किल में फंस रही है। हाँ, तो मैं के कर सकूं इसमें? इब घर क्यां ने करया है, तो नाट भी ना सकती, ब्याह तो करना ही पड़ेगा। ठीक सै। किसका फोन आ रहा था निशु? मेरी फ्रेंड का था। अच्छा, तन्ने बेरा पाट्या घर में के चल रहा है? बेरा पाट लिया जब तो मेरा दिमाग खराब हो रहा है, पर तू इतनी क्यां तै राजी हो रही है? ए, इब राजी भी ना हूँ, तू मेरे घर में जाओगी। तो उस बात के मैटर करे है? एक बात बता, इब ना तो मेरी पढ़ाई पूरी हुई है और ना मैं चाहती कि मेरा रिश्ता होवे। मेरे ते बिना बताए ब्याह टेक दिया मेरा। तो फिर के हो गया? घर के जो फैसला लिया करे ना, वो कदे भी गलत ना होया करे। और तन्ने के उड़े रहना है, एक ए दिन जाना है, फिर अपनी पढ़ाई पूरी कर लिए, 3-4 साल इसे घर में रहना फिर तो तन्ने। ये पढ़ाई ते ध्यान भटकेगा मेरा, तन्ने इस बात की नॉलेज कोन्या। तो निशु, इसमें मेरी क्या गलती है? यो तो बड्डा का फैसला है, ज्यूकर वो चाहवेंगे न्यू ए होवेगा। अर वैसे भी मैं शादी करणा ए ना चाहती, वो तो घर के जबरदस्ती करवाण लाग रहे हैं। अर इस घर में बड्डी तू भी है ना माँ, तै बात तू भी कर सके है ना। बेबे, मैं क्यूकर करूंगी? मैं किमे ना कह सकती। सही है, मतलब तू भी चाहवे है मेरी जिंदगी बर्बाद हो जा। बर्बाद ना होवे, अरे इसा कुछ भी ना है, तू तो न्यूए टेंशन ले रही सै। बस रहण दे, तेरी भी वे सोच है जो उनकी है। मैं न्यू सोची थी तू तो कम तै कम समझेगी। सब दिन का जिस टेम की वेट में था मैं, इब आया वो टेम। अर जै इब आपकी परमिशन हो तो इस घूंघट नै। के हो गया? इस घूंघट नै तो बाद में ठाइयो जी, पहले मेरी मुंह दिखाई तो दे दो। अरे बावली, फेर मुंह तो देखण दे, जिब्बे तो किमे दूंगा। इब के बेरा अक इतना का मुंह है कि नहीं, जितना मैं गिफ्ट ले रहा हूँ। के बात जी, इब याड़े भी दिमाग लगाओगे के, कि मुंह देख के गिफ्ट दोगे? तो के करूं, दिमाग तो लाणा पड़े है। मैं खामखाई गिफ्ट दे दूं, मेरा नुकसान हो जा, बहू लिकड़े भुंडी। अर जै तेरी परमिशन हो तो घूंघट ठा दूं। ओ तेरी के, मैं तो खामखाई कुछ कुछ सोचूंगा, चांद सा लिकड़े आगे तै। तो ल्याओ इब मेरा गिफ्ट। ओ तेरी के, तन्ने तो नाश ए कर दिया। मेरे तै बड्डा गिफ्ट के होगा? मन्ने तो मेरे एक दोस्त तै सुनी थी, जब उसने अपनी बहू का घूंघट ठाया तो उसकी घरआली बेरा के बोली? के बोली? उसने सिर्फ एक ही बात कही थी, जब मनपसंद काम से पे मिल जा ना, उस तै बड्डा गिफ्ट कुछ ना होंदा। तो न्यूए मान ल्यो, मन्ने मेरा गिफ्ट मिल ए गया। हंसी तो, मैं तो न्यू सोचूं कदे मेरे मजाक का बुरा मान जा। मेरी आदत है यार मजाक करने की, कदे किसे मजाक का बुरा मत मानिए। चल छोड़ इन बातां ने, न्यू बता, म्हारा घर किसा लाग्या तन्ने? ठीक है घर तो, अर कदे भी घर ना देख्या जाया करे, उस घर में रहण आले इंसान देखे जाया करे, अर वो मन्ने सारे बढ़िया मिल ए गए। अच्छा, आज मैं तन्ने यो भी अंदाजा ला लिया अक सारे बढ़िया हैं। इतने अच्छे ना हम। अर तन्ने एक बात और बता दूं, पहली बार में तो सब अच्छे लाग्या करे, आदमी का बरते बेरा पाट्या करे कौन किसा है, आई समझ? छोड़ो ना आप, किन बातां ने लेके बैठ गए? तो और के बात करूं, तू बता दे। अर हाँ, एक बात और बतानी थी मन्ने। देख, बिना माँ के पले बढ़े हाँ, ओड़ जोड़ होया, इब यो घर तन्ने संभालना है। तम टेंशन ना ल्यो, मैं तमने कदे भी शिकायत का मौका ना दूं। इस घर ने अच्छे तरीके संभालूंगी। मैं थारे ती रोटी ल्याऊं? अरे रहण दे, आज तो मैं ले आऊंगा। हाँ, तड़के तू अपनी ड्यूटी पे चालू हो जी, तड़के तो तन्ने ही बनानी है। क्या हो गया, किसका फोन आ गया? भाभी का फोन आ रहा है। हेलो। हेलो। हाँ भाभी, आ गई साइड में, बोलो। देख, मैं तेरे तै न्यू कहना चाहूँ थी अक निशु कित है? निशु तो अपने कमरे में है। तो कमरे में ना तो तू उसने बुला ल्या। और प्लीज, तन्ने तो बेरा ना, उसमें इतनी समझ कोनी। और तेरा देवर भी बालक है यहीं पे। मतलब भाभी? मतलब तेरे ते भी बताण की जरूरत है के? तन्ने तो बेरा ना अक निशु हमने बस एक दिन खातर भेजी है, कल उल्टा आणा उसने। इब उसका मुकलावा थोड़ी ना करेंगे हम। तो तू एक काम कर, निशु ने ना अपने धोरे लिया, ठीक है? और ठीक है भाभी। समझ गई होगी ना तू? हाँ, मैं समझ गई, तुम टेंशन मत लो। हाँ, वा बालक है, उसमें बुद्धि कोनी, तो मन्ने ज्यादा तेरे धोरे फोन करया है, ठीक है? और ठीक है। कल टाइम तै आ जियो थम। हाँ, हाँ। चल ठीक है, बाकी आराम तै पहुंच गए होगे ना? हाँ, आराम तै पहुंच गए थे भाभी, न्यू तो कोई टेंशन वाली बात कोनी। चल ठीक है, हैं? ठीक। उरे के करे? के है? हाथ क्यां तै लगावे है? तो यार, तू ही मेरी पत्नी है, हाथ भी कोन लगा सकदा? हाँ, तो तन्ने मेरे तै बूझी पहला? यार, छोटी ही बात का क्यों इशू बनावे है? इसा तो मन्ने किम्मे कोन करया। अच्छा, छोड़ इन बातां ने। हाँ, ये बता, के काम था? काम के हो था यार, चाल भीतर बैठ के बात करांगे। क्यों? अड़ै के हो रहा है? जो बात करनी हो आड़ै भी हो सके है। यार, तू क्यों गुस्सा हो रही है? एक दिन का टेम मिल्या है, तू काल चली जाओगी, फिर 3 साल बाद आओगी सीधी। फिर इन बातां का के मतलब है, जब मन्नै तेरे तै बात नहीं करनी? मेरे तै किस बात की नाराजगी है तेरी? तू मेरे तै बात करना क्यों नहीं चाहती? मन्नै के कर दिया इसा? अच्छा, फिर तन्नै जमा भी शर्म कोनी आई के? तेरे मेरे पढ़ण लिखण के दिन थे। चल ठीक सै, मैं तो ना नाट सकी, कम तै कम तू तो नाट देता। यार, मैं तो नाट्या था, पर बाबू मान्या तो कोनी, धक्के तै करवा दिया ब्याह। अरे जिब ब्याह हो गया तो क्यों खामखा बकवास कर रही तू? राजी राजी रह ले। अच्छा, नू क्यूकर रह लूं, जब मन्नै तेरे गैल रहणा ए कोनी तै? क्यों कोनी रहना? निशु। हाँ, बोल। तू तो नू कहती मैं ब्याह करके राजी कोन्या, इब कमरे में तै भी ना लिकड़ती। सुन मेरी बात, वो अपने देवर नै समझा ले, वो ए मेरे धोरै आवै बार बार, मैं कोना गई उस धोरै। तो पागल, उस गेल तो तेरा ब्याह हो रहा है, वो तो आवेगा, जबे तो मैं तन्नै समझाण आई। इब के समझाणा चाहो थम मन्नै? इब तो ब्याह भी हो लिया, इब तो मन्नै थारी मान भी ली सारी। अर एक बात सोच लिए, जो तू सोचे है ना, उसनै भूल जा। ए ठीक सै, मैं तो किमे ना सोचती, बस मैं तन्नै नू कहण आई हूँ कि उसतै दूर ए रहिए। ठीक सै। अर समझा दूंगी मैं उसनै भी। समझा। दूर रहेगा। अरे सुणै है के? हाँ। ये तेरा काम निपट गया हो तो घरां चाल। काम के निपटे है, चाहे साबत दिन लागे रहो। तेरे तै नू कही थी आसानी काट ले, यो काम तै ना होया तेरे तै। अरे लाइट आओगी जब मैं अपने आप काट लूंगा, आ बात की चिंता ना करे। यो गंडासा हाथ तै भी चाले है, इन हाथां का भी इस्तेमाल कर लिया कर कदे, अक सारा काम मेरे जड़ राख्या है। ब्याह शादी में कित टेम लागे है, तन्नै बेरा कितने काम निपटाने पड़े हैं। तो ब्याह के न्यारा तेरे घर में था, मेरे घर में भी तो ब्याह होगा, मैं भी तो लाग रही हूँ कै दिन की। भागवान, देख, जाड़ मारण का टेम कोनी, तू घरां जा अर किमे रोटी पाणी बणा ले, आवण लाग रहे हैं वे। आए ना है के इब्बे? मैं तो इब आणे आली थी घरां, मखा कदे आ लियो, रोटी टुके की तो तैयारी मैंने करे राखी है। हाँ तो पहले बणा ले, माँ नू कहती किमे खीर खार बणा लिए, अर किमे हलवा, अर बढ़िया सब्जी बणा लिए। खीर खार तो मैंने कुछ ना बणाई, अर सब्जी तो मटर पनीर की बणाए दी थी, अर नू भी तो ना बेरा आवेंगे कितने जणे। तो एक काम कर, बाहर ते ले आइए बणी बणाई सब्जी, रोटी घरां बणा दूंगी। तन्ने तो हमेशा काम तै बचण का बहाना चाहिए, अर माँ ने बेरा लग गया ना, तेरी बणा दी सब्जी। तू बताओगा तो लगेगा माँ ने बेरा, कदे तो मेरी साइड ले लिया कर। तन्ने खुद ने भी नू कोनी लागता अक भाई कै दिन हो गए मेरी लुगाई दुखी हो रही है काम कर, अगले गेला लाका काम में करवा दे। चल काम नहीं होता आदमी तै तो बाहर तै सब्जी ल्या दे। इतनी चपर चपर ना बोले, ठीक सै? यो घेर का काम मैं निपटाऊंगा और तू जाके सब्जी बना ले। ईसा निपटाण आला होता ना तो सवेरे आ लेता, सवेरे 10 बार सूता ठाया, ये बड़ा उठ के आ गया तू। मेरे पीछे तो दाब आ रही है। तू दाब माने है बस माँ की, मैं तो तेरे पीछे चाहे भोंक भोंक के पागल हो लूं, मेरी तो ना सुनता तू। अरे भागवान, सारी उम्र तेरी सुननी है, तू मसला ने खत्म कर देगी कि ना? कर दिया मैंने तो मसला खत्म, या छानी तो पाछे काट लेंगे, लाइट आओगी जब। चाल इब काम करवा दिए घर का एक आधा लाग के, मन माने वे पहला आ जा और मेरा सारा काम पड़्या रहे। बाकी ना तो नैना का फोन आया इब ते पहला, ना निशु का आया। नू तो बता दे भाई इस टाइम ते आऊंगे। अरे सारे फोन पर डयाली, तू चाल घर ने। तेरे धोरे बड़े फोन कर दिए। मेरी बात सुन रोहित, तेरे कहने पे मैंने ब्याह भी कर लिया, मैं उनके जा भी आई, पर इब मैं तेरी एक ना सुनूं, मन्ने तेरे गैल रहना है। देख, मन्ने थोड़ा सोचण समझण का टाइम दे। के टाइम देऊं और कितना टाइम देऊं? तेरी सारी बात माननी है नहीं इतनी बकवास कर रहा। तू रुक जा, इतनी के तावळ होगी, कोई दिन और पड़ी रह उड़े। के कह है? और पड़ी रह? तू के चाहवे है? मतलब तू नू चाहवे है कि तू मेरे गैल ना रहना चाहता? मैं नू चाहूँ, ब्याह तो करे लिया, तू घर बसा ले। और कुछ? के बात, कोई और पसंद है के? किसी बात करण लाग रही है यार तू, दिमाग खराब हो गया के तेरा? मैं किसी ये बात ना करती। पहली बात तै मैं घर तै बाहर जाई हूँ और मैंने मैसेज छोड़ दिया है भाभी धोरे, ठीक सै? तेरा दिमाग दुमूग में खराबी है। अरे वो मैसेज काट तावली। इब कोई फायदा कोनी मैसेज काटण का। और 2 घंटे हो गए मन्ने घर तै लिकड़े, मैसेज भी देख लिया। और इब तो वे मन्ने ढूंढते होंगे, तू जल्दी चाल अड़े तै। तू इसा काम होणे क्यों दे है? उन तै पहले तू चली जा ना घर ने। आप भी मरेगी और मन्ने भी मरवाओगी। तू पागल हो रहा है के? इब मैं घर ने क्यूकर चली जाऊंगी और किस मुंह तै जाऊंगी? अरे तो जाके कह दी ने, मजाक करूं थी। तन्ने तो 1 मिनट में कह दी अक मजाक करूं थी, वे मन्ने जान तै मार देवेंगे। नू कौन मार देगा? किसी बात करण लाग रही है। और उस तरह भी मेरी माँ नाट रही है, दूसरी जात में ब्याह ना करना। तो यो इब ते के था? हैं? के था? सब करा है नू। खेल बना रहा के तू? हाँ, खेल है। बहुत बढ़िया सिला दिया तन्ने मेरे प्यार का। मन्ने नू ना बेरा था कि मन्नै इतना गलत इंसान चुन्या है। तो फिर ये बेरा पाट गया ना, इब छोड़ दे मेरा पैंडा, इब क्यों धक्के चेप होण लाग रही तू? बहुत बढ़िया, तन्नै मैं किते जोगी ना छोड़ी। बस एक बात का ध्यान राखिए, किसे दूसरी छोरी की जिंदगी बर्बाद मतना कर दिए ना, ना तो किसे की बद्दुआ इतनी बेकार लागेगी कि तू जीण जोगा नहीं रहेगा। दिमाग खराब ना करे, जा नै। ए माँ, तन्नै तो कह दी, मैं क्यूकर बताऊंगी इनते? अरे सुणा है के, कित सै? ठीक सै माँ, वो रुक्का मारे हैं। ले बता, देख आड़ै खड़ी है, सारे ढूंढ में टोह आया मैं। के बात है? और भी बस है, तेरे घर का काम भी पड़ा है यार, रोटी खाणी थी, मन्नै भूख लाग रही है। वो माँ का फोन आ रहा था। तो माँ का फोन आ रहा था तो नीचे बतला लेंदी। अक म्हारी चुगली करण लाग रही थी माँ के? ना, थारे तै मन्नै एक बात करनी है। हाँ तो कर ले ना, बात तो करण खातर हूँ। बैठ जा, बैठ के बता दे। मेरा मजाक का मूड कोन्या जी, मन्नै थारे तै बहुत जरूरी बात बताणी है। बता दे, जो के कहणे लाग रही है, कोई खुशखबरी है के? सारी हाण मजाक के मूड में ना रह्या करो। तो फिर किमे बताओगी जब बेरा पाटेगा, इब सिर पे क्यों चढ़ण लाग रही है? मतलब मैं जितना प्यार तै बोलूं हूँ, उल्टी मेरे खसदी आण लाग रही है, के बात है बता? वो मेरी बाहण निशु बाहर चली गई। बाहर चली गई? बाहर के इंग्लैंड जावै थी, नौकरी नाकरी लागी के? ना। तो ना तो बता दे, कोई दिक्कत परेशानी हो रही है? ले, इब चुप होके खड़ी होगी। ऊं, ऊं, ऊं। के खा रही है? वा किसे छोरे गेल भाजगी। ना, ना, क्यों दिमाग खराब करे है? इब मैं सच्ची बताऊं, मेरा मजाक करने का मूड नहीं है। आगी समझ में? मेरी गेल रह के मेरे जैसी होगी। झूठ ना बोलती, अपने घर की उड़ाऊंगी के मैं? सच में किसे छोरे गेल चली गई वा। के बोलण लाग रही है तू? सुध है तन्नै? अर न्यू क्यूकर के होया है यो? बेरा कोनी, माँ नै फोन पर बताई। तो बेरा तन्नै सारा होगा, उस घर में तू भी रहा करती, इब्बे ब्याह करके आई होगी मेरे गेल तो। पहले तो ठीक थी, म्हारे तै तो उननै पहले बताई ए कोन्या। न्यू एकदम चिराग थोड़ी है, अक न्यू न्यू घिस्या अर जिंद लिकड़या उसमें तै, लेके उठ गया उसनै। ना, ना, साफ साफ बता दे मन्नै के बात सै। मन्नै तो सारी बता ही दी थारे तै। सारी बता देंदी, यो काम थोड़ी हो। असल में तेरा कोट ना प्रतीक ठीक कहा करता, अरे मन्नै मत घसीटो बीच में, मेरा मत ब्याह करो। तेरी तो जरा ही लागी, उसकी तो इसी तिसी होगी प्रतीक की, उसकी क्यों जिंदगी बर्बाद कर दी? तो इसमें मेरा के कसूर सै? तो और किसका कसूर है? वो घर में कोन्या तू, तेरी किमे लगदी कोन्या वा, माँ ना है तेरी वा, अक बाहण ना है तेरी वा, थारे घर के होंगे वो हैं? तो किसे का कसूर कोन्या, जब आप पहले बता देवे ना, हम इब को ब्याह करे ना। अरे उसने तो म्हारा मुंह माथा ही ना फूक्या पहले। अच्छा भूंडा दिमाग खराब करे, अब नीचे चल। अर या बात बाबू तै बता। मैं क्यों? तड़ै मर ले बे, मैं क्यूकर, और कुण बतावैगा? नीचे हो ले। इब के होण की कसर रह रही है, वो भी बता दे। होगी इस तरपाल नै ताण के खड़ी, क्यां की शर्म करे है? शर्म तो हो जा ली, झंडे बंधवा दिए इज्जत के तो। कितना बोलण लाग रहा, न्यू नहीं डट जाओ निचला। के बुला रखे हैं, आ जाण दे। बाबू, इसनै सारा बेरा था, मैं कहूँ हूँ, मान ले मेरी बात। जब मन्नै बेरा होता तो मैं होणे ना दूं यो काम। हाँ, राम राम। चाटां तेरी राम राम नै, अक पूजा करां, अपणी राम राम नै अपणे धोरै राख। आगी समझ में? रिश्तेदार, इसमें म्हारा कसूर थोड़ी है। न्यू गुस्सा करया तै हासिल के हो जाएगा जी? शांति तै काम होणा चाहिए ना। के शांति करां? मेरी जिंदगी खराब करी थमनै। अर हो रही है शांति शुंति। अरे थम डट जाओगे? दोनों जणे बोलण कोनी देते किसे नै। मौसा, हमनै तो इस बात की भनक भी कोनी थी। बेटी, किसे कोई गलती कोन्या, ना थारी ना म्हारी। किसे के कुपात्र जाम ज्या अर किसे का आ ज्या। क्यों बाबू, इनकी क्यों हमरा भरण लाग रहा है? म्हारे बारे में आपको कोनी बेरा कि जावां, के ओढ़ां, के पहरां, के खावां, इननै भी तो बेरा होगा। अरे इननै तो अपणा फर्ज निभा दिया था, ब्याह दी थी, थ्या दी थी, इननै बेरा था के न्यू हो जाएगी आगे आके? बाबू, जो किमे हो लिया उसका तो मन्नै बेरा नहीं, पर एक फर्ज मैं भी निभाऊंगा। न्यू करो, अपणी नै इसनै लेकर चलते बणो। आगी समझ में? इसके गेल तो जो हो ली हो ली, जै इसनै काला मुंह करवा दिया, अब तो किसे खाते के ना रहां, थूकेंगे लोग अपणे ऊपर। ना रिश्तेदार, एक की सजा दूसरा नै क्यों मिलै? देखो, न्यू थोड़ी होया करै, म्हारी भी तो इज्जत सै, कड़ै लेके जाऊंगा ना मैं। अरे म्हारी इज्जत है, उसका के? हमने तो बता दी, साफ सीधी बात है, ये दो जोड़े हाथ, अपनी लेकर उठ जाओ। अरे तो इसकी क्या गलती है इसमें, इसने क्यों कहा है? बेटा, ये तो करे है बावली बात। समझदारी की बात या है, उसकी जांच पड़ताल करो, पुलिस FIR करवाओ, चाहे अखबार में कढवाओ, न्यू बेरा पाड़ो वा कड़े है, कम तै कम थारी आगे की इज्जत तो बच जाएगी। बाबू, इननै जो किमे करना है, ये आप कर लेंगे। म्हारा गल में क्यों मरी होड़ नाक घालण लाग रहे हो? अरे, म्हारा भी तो किमे फर्ज बणता होगा, म्हारे भी तो घर की बहू थी, मेरा छोरा की ब्याही आ री थी ना। बाबू, तू क्यों इतनी भड़क ले रहा है? अपने ब्याही तो आ रही थी, जाम थोड़ी राखी थी जो आगे दी का ठेका ठावेंगे। अपनी यात्रा कराओ तम, ले जाओ इसने। अरे बाबू, मैं पहले नाट्या था अक उस गेल मेरा ब्याह ना कराओ, मन्ने पहले ही बेरा था वा खराब सै। अरे यार, सारी इसी तिसी तेरी हो रही है, तू ब्याह तै पहले ही ना ना करा था, रोंता जा मरा की खबर ले। तो बाबू, इसमें इसका के खोट सै? इसने बेरा थोड़ी था, मन्ने भी कह दी थी, मान गया ये तो ब्याह कर लिया। तो जी, खोट तो इसका भी कोनी। अरे या घटना तो के बेरा किसकी गेला घट जावे, आगे की कहाणी का के किसे ने बेरा होवे है। हाँ जी जी, ये जी जी कह के तो म्हारा जी काढ़ के धर दिया। मन्ने बेरा है, सारी घटना थारी काल्पनिक है, आपणी लेके चलते बढ़ो, बड़ा ज्ञान मत पेलो। घणा ऊपर का मत होके जावे, इब्बे मैं बैठ्या हूँ, मैं आप फैसले कर दूंगा के करना और के ना। तू मेरे तै बाध ज्ञानी कोन्या, तेरे तै बाध उम्र खपा रखी है इस दुनिया में। तो बाबू, जिंदगी मेरी है, रहणा मन्ने है, फैसले मन्ने लेण दे। अरे और इसे जिंदगी तेरी, खबरदार सै जे एक शब्द भी फालतू बोल दिया तो। जा बेटा, जा भीतर ने। बाबू, ले जाण दे इन्ने, मान जा। भाई ना सुणे बाबू, मार दे। अरे तम डट जाओ, मैं ना चाहता थारे पा हाथ ठाणा, मैं थारा बराबर के हो रहे सो, क्यों कुटो हो मेरे धोरे, पर तम ना छित का मानोगे। या एक कसर रह रही है, या भी पूरी कर ले बाबू, काट के दाब दे हमने किते कुआं दूर। बाबू तो नाश करवाओ, देख लिए। देख, मैं तो इनका बसाणा चाहूँ अर ये खुद उजाड़ना चाहवैं हैं, समझते ना मेरी बात ने। बेटी, चल चाह पाणी बणा। चलो बेटा, ये तो करें होली बात। सारे काम से ही। आ जाओ, चाह पाणी पियो और रोटी खाओ। आ जाओ। माँ। आ गई तू? कित जा रही थी? तेरा शर्म है कि नहीं थोड़ी बहुत? अक जमा बेच खाई तने? माँ, मन्ने माफ कर दे, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी। के माफ कर दूं? मेरी के इज्जत रहेगी उड़ै? अर के वे तेरी बाहण ने कहेंगे? माँ, कोई दिक्कत कोना, इब वार थोड़ी हुई है, मैं उल्टी चली जाऊंगी। वार ना हुई है? सही कह है, जा फेर उल्टी। के इब कुछ बिगड़्या है? जब किमे बिगड़ ले ना, जब आइए उल्टी। माँ, एक गलती तो सब माफ कर दिया करे, अर बालकां पे गलती होगी, माफ कर दो ना मन्ने। तन्ने बेरा भी है, तेरे भाई अर भाभी बुला रखे हैं उनने इब। के कहेंगे, के नहीं, के बात होगी, बेरा नहीं। मैं उनते जाके सब कुछ बता दूंगी अर माफी मांग लूंगी उनते भी, अर कह दूंगी आज पाछे यो सब कुछ ना होवे, मैं आड़े रहूंगी। इब तू या गलती मत कर दिए, ज्यूकर मैं कहूं ना, बस न्यू करना है तने। अपनी बहुत चला ली। ठीक सै माँ, जिस तरह तू कहेगी ना, मैं न्यू ही करने तैयार हूँ। एक काम कर, तू मेरी गेल चल। कित ले जा माँ? तू आ तो। राज। के करणा है? माँ, मारे क्यों है? इसने शर्म आवे है? इसकी गलती ना है, इसती के बेरा किसने के खुआ प्या दिया था, या अपने आपे में ना थी बेटा। रहण दे माँ, क्यों इसकी मेर लेण लाग रही तू? मौसी, इब भी क्यों झूठ बोलण लाग रही है? कम तै कम इब तो सच्ची बोल दे। झूठ ना बोलती बेटा। बाबू, के करणा है और इब? माँ, मैं साफ साफ कहूँ हूँ, इसने घर ना नहीं बड़न दूँ। अर जै घर में बड़ेगी ना, मैं फांसी खा के मरूंगा। पहली म्हारे घर तै काढो इसने, थम किमे करियो, हमने कोई मतलब कोनी। अरे तो इसने तो गलती कर दी, थम क्यों गलती करण लाग रहे हो? रुक जा तू। मैं रुक जाऊंगा तो लठ बजाओगे थम? तो ये बजा लेंगे बाबू, इनके बीच में क्यों बोलण लाग रहा है? अरे इसने तो कर दिया, कर दिया, थम क्यों करण लाग रहे हो? थम क्यों बावळे बन रहे हो? तो इसमें इसकी क्या गलती है? इसने तो बेचारी ने खुद है सुध कोनी अक इसकी गेल होया के। माँ, बहुत हो गया, इब झूठ के ऊपर पर्दे ना गेरे। मन्ने अच्छी ढाल बेरा है, इसने अपनी मर्जी तै घर तै पैर ठाया था, इब ना इस घर के लायक या अर ना मेरे घर के लायक। अरे आड़े क्यों जुलूस काढण लाग रहे हो? ये फैसले अपने ढूंढ में जाके कर लो। माफ कर दो प्लीज, मेरे ते गलती होगी। मेरा हाथ ना लावे। एक बार माफ कर दो, आगे ते या चीज ना होवे। थोड़ी तू भी समझ। अरे नादानी में गलती कर दी, के बात होगी? एक गलती तो किसे भी इंसान की माफ करी जा सके है। इतनी समझ बाबू, जै काल फेर चली गई या, फेर के करेगा? मने एक बात बता, आपां भी इसने दुत्कार देंगे, अर जड़े गई थी उसने भी इसके लात मार दी, इसकी जिंदगी का के भाई? अरे जै जाके अड़े तै किमे उल्टा सीधा करगी, किसकी बदनामी होगी? अपनी होगी। अच्छा बाबू, वा बदनामी तो दीखगी, जै किमे खा पी गई, मर गया, इसने किमे कर लिया, फेर आपां कित जाके रखांगे? तो माफी मांगण तो लाग रही, अगली ने न्यू होश सै कोनी तेरे साथ के होया है, के ना, तो हम समझते हैं ना इसने। बाबू, हम तो समझ रहे हाँ, के समझाणा समझाणा रह रहा है। ना मानो थाम मेरी बात। अरे मन्ने थारे खातर इतना सब कुछ करया है, थारा घर बसाया है। थारी माँ जब मरी थी ना, उड़े थे थाम, मन्ने ये बेरा है, क्यूकर एक एक टूक थारे मुंह में दे के पाले हो। अर आज थाम मेरे तै ऊपर का होके फैसला करोगे? जो करणा है तो कर लियो भाई, फिर मैं लिकड़ जाऊँ इस घर तै, थाम रह लियो ज्यूकर रहणा है। बाबू, माँ के मरे पाछे माँ का और बाबू का प्यार आपां ने दिया है। हमने आपके सारे फैसले मंजूर हैं। अच्छा करोगे जब भी ठीक सै और माड़ा करोगे जब भी ठीक सै। म्हारी जिंदगी म्हारी थोड़ी ना है, आपकी देन है और आपकी रहेगी। जो आपने सही लागे, हमने मंजूर है। अरे बाबू, बात रही प्रतीक की, तो भाई छोटा है, तेरी जिंदगी है, तेरी जिंदगी पै अपणा हक सै तेरा। जै भी किमे मलाल हो ना, तो बता दिए बाबू ने। ना भाई, मैं तेरे तै ऊपर कोनी। जो तू कहोगा ना, अर बाबू कहोगा, वो ही होगा। ठीक सै तो बेटा, थामने मेरे पै विश्वास सै ना, अक मैं थारे खातर कुछ भी गलत ना करूं। अर एक बात कह्या करें, गलती करणिये तै बड्डा माफ करणिया हो। थाम आज माफ कर दोगे ना, तो बहुत बड़ा दिल है थारा। बाबू। और इसने भी अपनी गलती का एहसास हो जा, आगे तै इसकी हिम्मत भी नहीं होगी कद्दे भी थारे स्यामी बोलण की या गलत कदम उठावण की। या बात थाम पजोख के देख लियो चाहे। बस बाबू, पर एक बात का वादा कर, दोबारा इस घर ने छोड़ के जाण की बात नहीं करेगा म्हारे ती। कोन्या करूं बेटा। अर एक बात और कहूंगा चौधरण, बेशक तो आपने बुरा लागो, मैं आपने पहले नाटूं था ना, अक बालक नादान सै, इन पै इतनी बड़ी जिम्मेवारी ना गेर, लेकिन आप अपनी जिद पै अड़ गी। अगर अपनी छत्र छाया नहीं होती इन बालकां पै, तो क्या हाल होता? भगवान सब देखे है, समय के अनुसार सारे काम कर दे है, लेकिन उसका नतीजा भुगतना पड़या ना। आपकी छोरी नादानी करी, गैल की गैल म्हारला छोरा कर रहा था, इसलिए कह्या करें, समय तै आगे होकर नहीं चाल्या करें। जो ऊपर आले ने रच दिया ना, जो लिख दिया, जिंदगी में वो ही होगा। माणस चाहे कितनी ही कोशिश कर लियो। ठीक कहो चौधरी साहब, जे इन पै छत्र छाया ना होती, तो आज ढूंढ उजड़्या पड़्या था। चलो कोई ना चौधरण, इब भी भगवान ने लिहाज राख लिया अपनी। अर एक बात और कहूंगा चौधरण, इब न्यू ना सोचियो कि 3 साल पाछे भेजोगे इस छोरी ने। इब या म्हारे ताईं संभलवाओ, इब या म्हारे घर की इज्जत सै, आगे का ध्यान हम राखांगे इसका, ठीक सै? ठीक है चौधरी साहब। बेटी, चाय पाणी बणा, रोटी बणा ल्यो, अर सवेरे जाइयो, इब तो वार हो रही सै, सवेरे मैं भिजवा दूंगा, गाड़ी में छुटवा दूंगा, ठीक सै? हाँ, आज आराम करो अड़े। अरे रिश्तेदार, मन्ने भी तेरे ती घणा ठाडा बांका बोल गया, मैं थारा माफ कर दी। वो है ना, सोच समझ के बोल यार तू, गुस्से गुस्से में बेरा ना के बोल जा, तन्ने ना बेरा रहता। कोई बात ना बाबू, हो जाएगा, गलती एकाध बार है। हाँ, तो रिश्तेदार की इज्जत करो। तो राम राम जी। राम राम। तो वीडियो थमने देख ली भाई, आजकल के बालक इसे हो रहे हैं, माँ बाप तै ऊपर होके फैसले ले ले हैं, लेकिन वे ज्यादा लंबी दूरी तक ना चालें। क्यों? माँ बाप ने जो जिंदगी देख ली ना, वा बालकां ना देखी है। माँ बाप अपनी औलाद खातर अच्छा ही करेंगे। तो जो भी फैसला लेणा है, माँ बाप तै सलाह मशवरा करके लेणा चाहिए, क्योंकि आजकल के बालक इसे हैं, जिद कर ले हैं, तो माँ बाप ने तो उनकी जिद का आगे झुकणा पड़े है।